श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। श्री राम। श्री राम। राजा राम। श्री राम। श्री राम। श्री राम। राजा राम। श्री राम। श्री राम, श्री राम, श्री राम, जय जय श्री राम, श्री राम। लीजिए। बोल सियापति रामचंद्र की जय। चलो, आप मन के बीच में आज बड़े दूर से चल के हमर बीच में आए हे पारस मणि परिवार, पुरानी बस्ती, राजधानी रायपुर। चलो, अउ ज्यादा विलंब ना करते हुए हम यहाँ मंच में सादर जयकारा के साथ समर्पित करे के प्रयास करबो। बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान जी महाराज की, प्रेम से बोलो रामचंद्र भगवान की जय हो। बइठत बंदा मोरे धरती माता ला। उठत बंदा हो गा। गावत बंदा मोरे सरस्वती दाई ला। बजावत संत समान। गाने वाला ला कला देबे तैं शारद मैया, सुनइया ला देबे दुई कान जी। खावत मीठा गुड़ा सुखड़ी भवानी मोर, चुहकत मीठा कुसियार जी। जय महामाई मोरे मोहबा के दाई ओ, अखरा के गुरु बैताल जी। 64 जोगनी मोरे पुरखा के माता ओ, ये जग ला रचे तैं सहाय ओ। लाल देह लाली लसे अरु धर लाल लंगोर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर। पवन तनय संकट हरन मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप। तोर कोरा के लइका दाई, करत हंव तोला गोहारी ओ। लाज बचा दे, बिगड़ी बना दे, मोर रईपुर के बंजारी ओ। मोर भीम खोज खल्लारी ओ। बोल दे बजरंग बली महाराज की जय हो। ग्राम के समस्त देवी देवता की जय। ग्राम के शीतला मैया की जय। महामाया मैया की जय। दंतेश्वरी दाई की जय। श्री रामचरित मानस की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। गुरु गोविंद की जय। सियावर राम चंद्र शंकर हरिओम। रामचरित मानस के इस पावन दरबार में बैठे ग्राम गातापार के सबो संत जन ला, शांति शक्ति स्वरूपा माता महतारी मन ला, आयोजक समिति के सबो पदाधिकारी मन ला, नवयुवक भाई जहां जुड़े हुए एक संगठन के भाव रखने वाला पूरा टीम ला, आए हुए सबो मेहमान ला, इहां के सबो बेटी दमांद मन ला और नौजवान ला, नान्हे नान्हे लइका मन ला, गुत्तुर गुत्तुर भाषा में संजो के रखने वाला आदरणीय उद्घोषक महोदय जी ला, बहुत ही सुंदर साउंड सर्विस के ऑपरेटर, यूट्यूब के चैनल के मास्टर मन ला, सबो के श्री चरण में पारस मणि मानस परिवार पुरानी बस्ती राजधानी रायपुर की ओर से कोटि कोटि नमन, सत सत वंदन, जय जोहार। आइए मानस के सुंदर चिंतन करथन, जो समय मिले हे तेकर उपयोग करथन। देखो दाई, मैं रामायण वाला हरों, है ना? अब तुमन अभी अब्बड़ कन कहीं कहीं देखत रहे हो तो तुमन थोड़ा व्यवस्थित नहीं हो पाहू, तो बता देथों, मैं रामायण वाला हूँ। अउ हमर 1-1.5 घंटा, 2 घंटा बैठबो, ओतका बेरा कहींच नहीं निकले, अलवा भलवा कहीं कहू ते मन कहीं नहीं निकले, बताए बात बने, ठीक है? अउ रामचित मानस रखे हो, लोक महोत्सव, लोक कला मंच में बहुत एक बार जोरदार ताली बता दो। छत्तीसगढ़ के जो पारंपरिक रूपरेखा ला तैयार करे बर हमर युवा संगठन मन तैयार हे ना। मानस में बइठे हन, मानस के चर्चा करबो अउ मानस के ही सुंदर भाव के साथ में कथा के रसपान करबो। आप मन ला यूट्यूब के माध्यम से बलाए हों, मोला कोई नहीं जानत हे। बहुत जिद करी तब आए हों, नहीं तो मैं लोक महोत्सव नहीं आऊं। काबर इसने अब्बड़ चकन हो जा रहिथे, तहन मुश्किल होथे कथा कहे बर। काबर एकाग्र मन को कथा सुनने का है, कथा सुना जाता है, जिसमें भक्ति रस, राम रस का परोसना है। अउ ये अब सब चीज में होथे, ओकर बाद में थोड़ा विचलित हो जाथे मन, तो एकाग्र में कथा के रसपान करना मुश्किल हो जाथे। आप सबसे मैं निवेदन करूं, कोशिश करूं आप सबके बीच में जो आप मोला मया दुलार बना दे हो, वो मया दुलार मिले। भारत माता के कोरा में एक अइसन दुलौरिन बेटी जेला छत्तीसगढ़ महतारी कथे। छत्तीसगढ़ महतारी के कोरा में कौशल्या जैसे बेटी जन्म लेके आए हे अउ कौशल्या जैसे बेटी कोख में भगवान राम आए हे, जेला आप भांचा मानथो, चरण धोथो, चरण अमृत बना के। लेकिन इही छत्तीसगढ़ ला चारों दिशा ले राखे हे, वो आप हो। कोनो ल महामाई कथो, कोनो ल दंतेश्वरी कथो, बमलाई कथो, अनेक नाम से आप ला जाने जाथे दाई। मैं माँ ला वंदन करूं, भारत माता ला, जो सरहद में बइठ के हमर रक्षा करत हे। वो महतारी ला वंदन करूं, जो छत्तीसगढ़ महतारी बन के हमला प्राकृतिक संग में संजोए हे। वो धरती दाई ला वंदन करूं, जो हम जैसे पापी के बोझ ला बोह के बइठे हे। वो माँ ला वंदन करूं, जो मोला 9 महीना कोख में राख के 10वां महीना ये संसार में लाने हे। वो समस्त दाई दीदी मन ला वंदन करूं, जो अपन अपन घर दुआर ला छोड़ के हम जैसे अड़हा कलाकार के रामायण सुने बर आए हो। आप सबके श्री चरण वंदन करते करते मानस की यात्रा करथन। आइए, प्यारा सा भाव भजन आप सबके बीच रखे के प्रयास करूं। माँ तोरी आरती करंव शंख बाजे, चारों कोती, चारों कोती। माँ तोरी आरती करंव घंटी बाजे, चारों कोती माँ, चारों कोती। माँ तोरी आरती करंव शंख बाजे चारों कोती, चारों कोती। माँ तोरी आरती करंव घंटी बाजे चारों कोती, चारों कोती। माँ तोरी आरती करंव शंख बाजे चारों कोती, चारों कोती। पहाड़ ऊपर बइठे हवस मोर चंडी माँ, पहाड़ ऊपर बइठे हवस मोर चंडी माँ, माँ गो माँ। तोर कोरा के लइका दाई मैं अज्ञानी, सुन ले तैं मोर बिनती। तोर कोरा के लइका दाई मैं अज्ञानी, सुन ले तैं मोर बिनती। तोर कोरा के लइका दाई मैं अज्ञानी, सुन ले तैं मोर बिनती। तोर कोरा के लइका मोर बिनती। तोर कोरा के लइका दाई मैं अज्ञानी, सुन ले तैं मोर बिनती। तोर कोरा के लइका दाई मैं अज्ञानी, सुन ले तैं मोर बिनती, माँ वो, सुन ले तैं मोर बिनती। हे कल्याणी, माँ वरदानी। मोरो तैं लाल। ओ, आजा मैया बीच सभा में, आजा मैया बीच सभा में, रख दे मोरो तैं लाल। पहाड़ ऊपर बइठे हवस मोर चंडी माँ, पहाड़ ऊपर बइठे हवस मोर चंडी माँ, माँ गो माँ। तोर कोरा के लइका दाई मैं अज्ञानी, सुन ले तैं मोर बिनती। तोर कोरा के लइका दाई मैं अज्ञानी, सुन ले तैं मोर बिनती। तोर कोरा के लइका दाई मैं अज्ञानी, सुन ले तैं मोर बिनती। तोर कोरा के लइका दाई मैं अज्ञानी, सुन ले तैं मोर बिनती। माँ वो, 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 सुन ले तैं मोर बिनती। पूरी रखवारे देखि बहु, कपि मन कीन्हा विचार। अति लघु रूप धरौं निसि, नगर करौं पैसार। बोल दे बजरंग बली महाराज की, सियावर रामचंद्र की। जतका बइठे हावन ततका झन एक बार जोरदार ताली बजा दो माता हो। भैया मन सब झन, क्या बात, एक बार अउ बजाओ, एक बार अउ, प्लीज एक बार अउ, बस। अइसने बजात रहो कि तुमन ला बतात। मान लो जाए मोर बात ह समझ में आ जाही ना, बड़ धुर धुर में मस्त बइठे हो, मंच हे बढ़िया, मर्यादित मंच हे। मान लो जाए मोर बात समझ में आ जाही, जोरदार ताली बजा दो। त मोला समझ में आही कि तुमन समझत हो। हाँ, बस अतकेच का। अउ मान लो जाए समझ नहीं आही त, तहू ल ताली बजा दो। कइसे करबे, नहीं समझ आही त? अब रामायण सुने बर बइठे हन, त रामायण ला सुनबो तब बनही, है ना? अच्छा, कई झन कथे भगवान राम ला जनम ले हे, कई झन कथे प्रगट होए हे, कई झन कथे अवतार ले हे। नेता मन कर जाबे त नेता मन कथे भगवान राम ह काल्पनिक हे। संत मन कर जाबे, संत मन कथे भगवान ला पाए बर तपस्या करे लागही, लोग लइका ल छोड़े लागही, मथुरा काशी में बसे लागही। कई झन हमन ला पूछ देथे, "तुमन 12 महीना रामायण पढ़थो, तुमन राम ला देखे हो का?" इसने आगू में बइठे रहिथे, तेला मैं पूछ देंव, "ते देखे हस का?" कथों, "हाँ, मैं देखे हूँ।" "कहाँ देखे?" "टीवी में देखे हूँ।" धनुष धर के खड़े रहिथे। लेकिन हमर मुनगा पेड़ में बइठे कौआ जोरदार चिल्ला के कथे, "अरे मानव, एक बार तो मोर बात ल जानो, भगवान ल पाए बर अतका परपंच करे के जरूरत नहीं पड़े कि ये सात कांड के रामायण ल पढ़, बाल कांड ल पढ़बे त भगवान के चरण दिखाई दिही, अयोध्या कांड ल पढ़बे त भगवान के कमर दिखाई दिही, अरण्य कांड ल पढ़बे त भगवान के पेट दिखाई दिही, किष्किंधा कांड ल पढ़बे त भगवान के छाती दिखाई दिही, सुंदर कांड ल पढ़बे त भगवान के गला दिखाई दिही, लंका कांड ल पढ़बे त भगवान के मुंह दिखाई दिही। अउ जब ते उत्तर कांड ल पढ़बे तो घुंघरालू बाल में मुकुट लगाए हुए मस्तक दिखाई दिही। ये मोर राम हे, उही रामायण जेला हमन पढ़े बर बइठे। भगवान के दर्शन करना हे त रामचरित मानस ल झांक के देखबे भैया, तो भगवान कइसे हे ते दिख जाथे। हाँ, मैं सबले पहिली आप ला बताए ना, लोक महोत्सव में पहली बार मंच के बाद जाथों, जाए बर बहुत झन बुलाथे अउ होना चाहिए ऐसे लोक महोत्सव, ताकि छत्तीसगढ़ के पहचान बने। तहू मन बइठ रहा अउ मस्त बइठ के सुनहू, 1-1.5-2 घंटा बइठहू मैं, हाँ, मस्त बइठ के सुनहू। जेकर मोला प्रसंग मिले हे, पुर रखवारी देखि बहु कपि मन कीन्ह विचार। हम चर्चा करबो, चर्चा उहें होथे जिहां खर्चा होथे दाई। हाँ, इहां खर्चा होय, बिकट जोर से दिमाग चर्चा हो। अउ कोशिश करबो रामायण के सुंदर चर्चा करे। तो हनुमान जी भक्ति के खोज में लंका में गिस अउ लंका में पहुंचिस, तो लंका के पहुंचते पहुंचते खाली ओला माईलोगिन मिलिस, सुरसा करा। भगवान राम कहे रहिस कि जेकर ते सीता ल देखबे, अगर पागे माता सीता ल, तोर तो ये मुंदरी ले ला, ये मुंदरी ला देखा दे। सुनत रहो, भक्ति के खोज कैसे करे हनुमान। मुंदरी में राम नाम अंकित हे, राम नाम लिखा हे, राम के नाम लिखा हे वो मुंदरी में। जेकर देखबे तेकर। अब हनुमान जी लंका ला दू बार देखिस। लंका कोन हे? लंका का हे? लंका रावण के नगरी हे। ठीक हे, लंका वो हरे जिहां बड़कन धन हे, अपार संपत्ति हे। त का रावण कमाए रहिस, दूनों कर कका बबा मन छोड़े रहिस? लंका म संपत्ति हे ते कमाए वाला नहीं होय, चोराए वाला, डाका डाले वाला, छीने वाला, नंगाए वाला। ओकर सेती वो धन में आगी लग गे, अउ उसने धन में आगी लग जाथे, जान ले। रावण के नगरी दो बार देखिस हनुमान जी, एक बार दिन मान देखिस, एक बार रात के देखिस। त दिन मान देखिस त सब झन पीला धोती, पीला बंगाली पहिन के पूजा करत रहा। दृश्य ल देखे के बाद हनुमान जी खुश हो जाथे, क्या बात, ऐसे पूजा पाठ करत हे, ऐसे स्थान में हमर माता जी हावे, मैं धन्य मानथंव लंका ल किहिस दिन मान। तहन उच ला रात कुन अउ देखिस लंका ला। त जब जब पूजा करत रहिन ते मन पी खा के झगड़ा होत रहा। जाने हो? वो लंका में जतका झन पी खा के झगड़ा होत रहा रात। हनुमान जी विचार करिस, अरे, त विचार करने का योग्य है कि पुर रखवारी देख बहु कपि मन कीन्ह विचार। हनुमान जी विचार करिस, कैसे विचार करिस? जब लंका के रावण के भाई अतका मजबूत हे, रावण के भाई मजबूत हे, सब बेटा नाती मन मजबूत हे, त अतका रखवार राखे का जरूरत? तब हनुमान जी विचार करिस कि यहाँ एक नंबर के काम नहीं होय, यहाँ दू नंबर के काम होथे। ये वास्तव में स्मगलर के स्थान हे, ओकर सेती यहाँ बड़का रखवार हे। त विचार करिस, अब विचार करके रात्रि कालीन ला हनुमान जी हा उहाँ पहुँचे बर सोचिस। अति लघु रूप धरौ निसि नगर करो, रात्रि कालीन। तो रात्रि कालीन में जब गिस त हनुमान जी कैसे किस, देखत रहा, सुनत रहा। मसक समान रूप कपि धरि। मच्छर के समान रूप धरिस माता। तब मच्छर के समान रूप धरिस त भगवान राम ओला मुंदरी दे रहिस, राखिस होही कहाँ? सुनत रहा, एकदम मस्त सुनो ना बैठ के, है ना, कथा मैं बताए ना, रामायण ऐसे अब्बड़ असकट लागथे। हाँ, अउ ई हरे ये दे, ये दे तुमन इसने बैठ के इसने रही, ये दे हमन पांच झन रथन, जेकरा जाथन तेकरा पांचे झन जाथन। अब ये दे इसने रथे, अउ हमन कहीं च नहीं करे सकन। नाचा लीला होती त कहीं कहीं बन बन के निकलथे, कैसे करा? अब कई झन कथे मजा नहीं आ रहा है, मजा नहीं आता, मजा नहीं आथे त कैसे करन? तोर मुड़ी में बैठ जान। अब कैसे कर डार? ये दे इसने च तुमन ये दे गुटुर गुटुर देखत रहू, मैं धुकना का धुकत रहूं। बस इसने कथा कहे जाथे, उसने बैठ के सुनत रहे। वो दिन परन दिन एक ठन मैं दसगात रामायण गे रहेंव, एक झन कैसे कथे, आपका रामायण मजा नहीं आ रहा है। त मैं कहेंव, देख गा, तुम्हर घर कोन मर गे हे कथे, त कल लई अकन मर गे कि हमन श्रद्धांजलि भजन लगात हन, काबर दसगात रामायण ल इसने पढ़थे, राम राम कही, राम कही कहिके, त हमन इसने कल लई अकन, त कथे, नहीं, मजा नहीं आ रहा है, मजा नहीं। त कैसे तुम्हर दसगात राम सोहर गांव, तहन ते कूद कूद के नाचबे। त मनुष्य ल समझ नहीं आ, रामायण ल अभी तक नहीं जानन कई झन कि का है, का है ना, का है ये। रामायण बहुत बड़ी चीज है। कैसे? ऐसे शास्त्र है, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण का जहां निचोड़ जुड़ा हुआ है, वो रामायण है। इसीलिए रामायण को आईना बना के जीवन में अगर तोला ज्यादा फंसथस ना, त रामायण पढ़। जेला अच्छा जीना है ना दाई, रामायण पढ़। जेला अच्छा जीना है, रामायण पढ़। अउ जेला मस्त मरना है, भागवत सुन। सुना, बतात हों तो अब्बड़ सुनत हो, तो जेला बने जीना है ना, रामायण पढ़, अउ जेला मस्त मरना है, भागवत सुन, अउ जेला अच्छा लड़ना है खेत खार बर, त महाभारत देख। हाँ, तनो में तो पता चल जाही काकर ह बांथे अउ काकर ह सिराथे। ये सब ग्रंथ मन के एक ठन उद्देश्य है। तब हमर रामायण में बैठे हन, तब मसक समान की, तब मच्छर के समान रूप धरिस होही, तब मुंदरी दे रिहिस राखिस होही कहाँ? त मुंदरी ल कहाँ राखिस होही? त मसक के मतलब कई झन गुरुजी च कहि दे हे, मच्छर के समान कहथे, कई झन बनबिलवा के समान कथे, कई झन बिलई के समान कथे, कई झन चार गोड़ के जानवर बन के गिस कथे। लेकिन मसक के मतलब काय किहिस जानथस हमर गुरुजी ह? मसक के मतलब मन में कोई शक न हो, ऐसे रूप धारण करके हनुमान जी ने लंका में प्रवेश किया। लेकिन रावण ऐसे प्रतापी रिहिस हे, हाँ? ऐसे मायावी रिहिस हे कि शक करने वाला ला आगू म राखे रिहिस। कोन? लंकेश। मन में शक नहीं रिहिस, ओकर शक आ गे। तें तभी देखे हस ना, सीसीटीवी कैमरा ल अभी लगात हस, रावण पहिली लगा डार रिहिस। पहिली लगा दे, तें अभी लगाथस। अउ तोर कैमरा ह जे दिन चोरी होथे, ते दिन बताए नहीं। तोर कैमरा ह जे दिन चोरी होथे, ते दिन तोर कंप्यूटर खराब हो जाथे। लेकिन रावण अइसे रखे रहिस, तोर दारी चोरी हो जाथे, लेकिन रावण के सीसीटीवी कैमरा ह ना, मच्छर ल नहाकन नी दे। ओकर नाम का रहिस? लंकेशनी। मच्छर बन के जब हनुमान घुसत हे, तो लंकेशनी जोरदार चिल्ला के, "ए, कौन हो सकथे लंका में प्रवेश करने वाला? जानी नहीं मरम सत मोरा, मोर हर जहां लागी चोरा। जानत नहीं अस मैं कोन ओं, मैं लंका के रखवार ओं, चोरी करे बर जाथे तेन मैं भोजन बनाथों।" हनुमान जी टक ले खड़ा होगे, बाप रे, कर ताकत की। अउ हनुमान जी अइसा रुकिस, सोचिस, अच्छा दिमाग लगाइस, अउ हनुमान जी कथे, "नहीं, नहीं बने कल।" पांचों उंगली ल बनाइस मुटका, मुष्टिका एक महाकपि हनि। एक मुटका मारिस, रुधिर बमत धरनी ठन मनि। हनुमान जी के मुटका पड़ते लंकेशनी पट ले गिर गे, ओ लहू रकत एती तेती बोहाना शुरू हो। लेकिन लंकेशनी हनुमान के मुटका पड़ते मरिस नहीं। पुनि संभारी उठी सो लंका, फेर झकनका के उठ गे। अउ उठ के हाथ जोड़ के किहिस हनुमान ला, "मत मार हनुमान, ए दारी मारबे त भगवान कसम मैं मर जाहूं।" अउ सुरता करिस। सुनत रहो, लंकेशनी काय किहिस, लंकेशनी जइसे हमू मन अगर मार से सुधर जाबो ना, त हमरो जीवन में सुधार आ जाए। दू झन माईलोगिन रहय, वो एक झन माईलोगिन समोसा ले अउ समोसा के भीतरीच के आलू खाय, बहिर के खोलटोली ल फेंक। जब वो समोसा लेथे, समोसा के भीतरीच के आलू खाय, बहिर के खोलटोली ल फेंक दे, त दूसरा माईलोगिन ओला प्रश्न करिस, "कइसे या समोसा लेथस ते बने करथस दई, फेर भीतरीच के आलू ल खाथस, बहिर के खोलटोली ल फेंक देथस?" त माईलोगिन का जवाब दिस जानथस? "मोला डॉक्टर मना करे, बहिर के सामान को नहीं खाना।" त तोला उसने मना करे, जतका गुदा ल खा, फोकला ल फेंक दे। नहीं, एमे कोई झन हाथ उठा के बता दे, "नहीं भैया, मैं गुदा नहीं खांव," कहिके। कोनो केरा वाला करा जाके कबे, "ये केरा वाला, जतका गुदा राख ले भैया, फोकला ल मोला 10 रुपया दर्जन में दे," कबे दे दिही? वो केरा वाला का कही जानथस? "अच्छा ले वाला, लेबे तेल झन ले, ये फोकला हे तब जाके मोर गुदा के इज्जत हे, ये फोकला रही त मोर गुदा कभू दिन ले बेचा जाही, ये तन हे तब जाके ये जीव हे, अब ये जीव के कल्याण के नाम से ही भक्ति करे जात हे दाई हो, ये जीव के कल्याण।" अउ राम के गाथा हम शुरुआत करे बर जात हन। हनुमान जी के मुटका के मार लंकेशनी ल परे हे अउ विचार करत हे अइसे कइसे सुंदर। आइए, प्यारा से भाव आप सबके बीच में रखें। शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। प्यास लगी है, आस जगी है, प्यास लगी है, आस जगी है, तुलसी की वाणी शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। इस दिल की अरमानी यही है, इस दिल की अरमानी यही है, इस दिल की अरमानी यही है। प्यास लगी है, भक्ति जगी है, प्यास लगी है, भक्ति जगी है, तुलसी की वाणी शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। राम इबादत, राम ही राम है। राम इबादत, राम ही राम है। राम इबादत, राम ही राम है। प्यास लगी है, आस जगी है, प्यास लगी है, आस जगी है, तुलसी की वाणी शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी, हाँ, हाँ, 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 शुरू हो रही है राम कहानी। सियावर रामचंद्र की जय। हनुमान जी लंका में पहुंचिस तो का मंत्र जानत रहिस? सुनत रहव, जो हमर पारंपरिक कथा के अनुसार में समझे के प्रयास करन दे। हनुमान जी ने क्या किया? तात स्वर्ग अपवर्ग सुख धरहि तुला एक अंग, तुल न ताहि सकल मिली जो सुख लव सतसंग। सत्संग करिस। अउ सत्संग कइसे होथे? ए दे अभी तुमन सब झन बइठे ते सत्संग हे भइया। तुमन नइ जानत हो मोला, महूं नइ जानत हों तुमन ला। लेकिन रामायण होथे, लोक महोत्सव होथे, लोक कला मंच में अइसे कि तुमन मस्त बइठे हो। ये सत्संग हे। अब इस सत्संग में क्या मिल रहा है? सब प्रकार के सगा मन बइठे हे ना। अब ये सत्संग के माध्यम से जानकारी होही, सब ल अपन अपन हिसाब से। कोनो ह लोक मंच के वो कलाकार ला देखत होही, कोनो वो कलाकार ला, कोई ठन बात ला सुनत होही, अउ जाए के बाद वो घर में जाके बताही कि बड़ा आनंद आगे गा, बहुत टेंशन परेशान रहे, बढ़िया, लेकिन अच्छा लागिस 2 घंटा बइठे। ये सत्संग। आज के मन सत्संग कइसे करथे? आजकल के लोग लइका मन, देख, सत्संग कभी भी करबे त अपन से बड़े कर बइठ, तो अपन जीवन के अनुभव बताही, गुरु कर बइठ, संत कर बइठ, तब वो चर्चा कर। अउ ते बराबर कर बइठबे त काय गोठियाही वो? भाई, दू झन टूरा टूरा कोनो बइठार दे हस, त कइसे कही जानता? ये जूता ल कहाँ ले यार, कौन से वाला? ये चुंदी ल कहाँ कटवाया? ये कुर्ता ल कहाँ ले आया? एकर से दूसरा चर्चा नइ करे। का वो ओतकीच में चर्चा करे। काबर अभी के जो वातावरण ला देखबे, अभी कइसे, अभी ते देख ले, अभी हमर वंशज ला, आने वाला पीढ़ी मन ला कइसे हे। जादा नइ कहा, इही रामायण वाला मोरे घर के गोठ ला गोठिया। एक कनिक कम करत जाबे भइया, बोलत जाबे। मोर लइका 2000 पइसा मांगिस, अब ओकरे बर नौकरी करथन, ओकरे बर कमाथन कि खस ला निकाले, वो 2000 के नोट ला दे देंव। त काय करिस जानथस? 1100 चुंदी कटवा के आइस। देख, टीकाकार के लइका ह 1100 चुंदी कटवा हे। अउ कइसे कटवा हे? गोल वार चंचन ले काट दे, दे करा जंवारा बोए का छोड़ दे हत। अच्छा, छोड़े बने करे, वो चुपचाप रहन देतिस, वहू ले से मशीन में उठा दे, कुड़ुक सिंह बरोबर। वो हवा में फुट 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 उड़ा दे। वो लइका ल पूछे में, "काय बाबू?" कथों, "ते फैशन हे।" कथे, "फैशन नइ बेटा, टेंशन हे।" कोनो जगह लड़ाई झगड़ा होय, रबरब ले धर के भका भक मार खाय। तोर मन के जींस लेबे तो लइका नइ पहिने, अपन मन के जींस लेथे। कोन से जींस लेथे? दूनों ठन माड़ी चिराय रहना चाहिए। अब वो जींस पहिने रहिथे, पूरा कनिहा म नइ रहय, आधा धुले रहिथे, तोला डर लागत रही, कतका बेर खसल जाही। ओकर बाद भी गली मीट मीट रेंगत हे, कोन जनी बने पहिने रहिथे, त कइसे करथे। अभी तक मोर उमर में दू प्रकार के चुंदी देखे हों, एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा हो गे ते सादा अउ जवान हस ते करिया। फेर मोर रायपुर में देखथों दादा, अतकी चतकी आगू आगू काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला। ये तोर मुड़ी हे धुन बगीचा हे? ऊपर में गोंदली। अच्छा, लड़का के बात थोड़े, लड़की मन घलू 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फेर कोन जनी दादा बिरोनी बिरोनी में का हे? मतलब मैं हमर रायपुर के गोठ ल गोठे, तुंहर गांव में का हे? गांव में रायपुर हे तेकर सेती बता। अंग्रेजी पढ़ना गलत बात नइ हे दाई हो, लेकिन अंग्रेज के संस्कार ला हम फॉलो करत हन, ये गलत हे। अंग्रेज के संस्कार में वो सभ्यता नइ हे, शिष्टाचार नइ हे। अच्छा, तोर लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी स्कूल में। अब मोरो लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी स्कूल में। त अंग्रेजी गुरुजी का सिखाही? सुबह उठते ही अपने पेरेंट्स को गुड मॉर्निंग बोलना। लइका खटिया में सुते सुते कथे, "गुड मॉर्निंग पापा।" ओकर पापा खुशी ल कही, नइ कहे, "गुड मॉर्निंग बेटा।" फेर सुत गे लइका, गुड मॉर्निंग कही। लेकिन हमर हिंदी अउ संस्कृत पढ़ाने वाला टीचर का कही, सुबह उठते ही दोनों हाथ को जोड़ना, अपने से बड़ों को नमस्कार या प्रणाम करना, प्रणाम करने से आपको आशीर्वाद मिलेगा बेटा, करके देख। प्रणाम बड़े भैया, खुश रहो भाई, प्रणाम बड़े बाबू, राधे राधे, जय जय श्री कृष्ण, जय जय श्री राम। ये हमर भारत के संस्कार, ये बात ला सिखाथे। अंग्रेजी माँ, हाँ, मैया, ये सब चीज म। त ते देख, अंग्रेजी म अपन माँ ल काय कथे? मदर। पिताजी ला फादर, बहिनी ला सिस्टर, भाई ला ब्रदर, चाची ला आंटी, चाचा ला अंकल, अइसे कई ठन हे। ते काली बिहना कुन कबे तोर माँ ला, कहाँ जात हस मदर? पइसा देना मदर। चार घांव मदर, मदर कबे, अब चार घांव फादर, फादर कबे, फादर बदर हो जाय। भगवान कसम ओकर दिमाग खराब हो जाय। नितका के देखबे न का बढ़िया पढ़ात हे। हाँ? कब बीच समाज में, "ए फादर," अइसे कि चिल्लाही नहीं, तोर अपसेट हो जाय। मैं नइ कहत हों गलत नहीं, अंग्रेजी पढ़ना गलत नहीं। मानस में अगर रामचरित मानस में हम बइठन, तो सनातन को लाने के लिए जितना हम अब उद्यम उठात हन, वो सनातन आत काबर नहीं हे जानथस? काबर हम ये में जुड़त नहीं हन। जुड़त नहीं है ना, अगर जुड़बो ना त नौबत नहीं आए। कोनो हिंदू ल पूछ ले, तोला काय से, भाई हिंदू ल पूछबे त कैसे कही, मोला मुस्लिम से खतरा है, मोला सिख से खतरा है, मोला ईसाई से। गलत। अगर हिंदू को खतरा है तो हिंदू से है, क्योंकि हिंदू ही अपना मजाक उड़ा रहे हैं, दूसरा नहीं। हिंदू अपन धर्म के मजाक उड़ाथे, ओला विश्वास नहीं ओकर दुर्गा मैया में, ओला विश्वास नहीं अपन माता पिता में, ओला विश्वास नहीं ओकर गणेश में, ना ओला विश्वास नहीं ओकर राम में, ना ओला विश्वास नहीं बजरंग बली में। ओकर सेती दूसरा के धर्म के माला पहिन के आके बरगलाथे हमर बेटी बहिनी भाई, दूसरा के धर्मारंभ के। काबर? हमर हिंदू ही करथे। गणेश भगवान ल बइठारही, पीछू में भगवान ल बइठारही, आगू में दू ठन बॉक्स निकाल के गाना चलत रथे, मुन्नी बदनाम हो गई। चला, भगवान पीछू में बइठे, दुर्गा बइठारही, 9 दिन के दुर्गा, 9 दिन तक पूरा सब चीज खुल्ला रथे। हाँ, कहीं ल बंद नहीं करे। समधी आगे कुकरी खा दिही, हाँ, दोस्त आगे दारू पी दिही, नहीं जाने कि 9 दिन तक हमर पहुना बन के माता आए हे, एला कबा नहीं। कोन करथे? हिंदू करथे, वो नहीं करे। दूसरा धर्म में जा, जान डारबे, सब बंद, आगे पीछे सब, अउ ते जान डारबे, नया नया कपड़ा पहिन के खड़े रही कि इसका धर्म का कोई ना कोई अच्छा उत्सव हो रहा है, तब जाके ऐसा मिला है। अउ हमर रामायण होही, पी के आही सुने बर, हाँ, पी के नरिहर चढ़ही, पी के मंदिर जाही, पी के झगरा करही, दूसरा कुछ नहीं करे। हमर गुरुजी बात ला बहुत सुंदर बोले रहिस। अउ काबर बोले रहिस जानथस? तोर कतका करों बखान रे मोर गांव के दारू भट्ठी, अइसे बोले रहिस। तोला पी के सुतों उतान रे मोर गांव के दारू भट्ठी। छोटे बड़े चुनाव में भैया तोर च रहिथे कमाल। तोर बिना नहीं जीत सके कोई माई का लाल। दरुहा मन ह नाम धरे हे बड़ सुघर चेपटी। तोर कतका करों बखान रे मोर गांव के दारू भट्टी। तोर बिना सगा सोदर के नहीं होवय सत्कार। तोर आगू में खीर पूड़ी हर हो जाथे बेकार। तोर बिना नहीं निपटे काकरो घर के छट्ठी। तोर कतका करों बखान रे मोर गांव के दारू भट्टी। तोला पी के मरहा घलो हा गोल्लर सही हुँकरथे। तोला पी के मरहा घलो हा गोल्लर सही हुँकरथे। बने बने काम में आके उही मन हुल्लड़ करथे। तोर परसादे बेचागे मोर बाई के पैर पट्टी। तोर कतका करों बखान रे मोर गांव के दारू। बहुत सुंदर लिखे हे। अब इसने कोनो व्याख्या कर देबे त आगू में पी के बइठे ते कड़क जाही। हाँ, 10-20 चढ़ाथे ते नी चढ़ा। हमर अपोजिट करत हे। अउ सत्य, सत्य रही भैया। हाँ, ये दे बेरा उठथे ते सत्य हे, बेरा डूबथे ते सत्य हे, हमन अतका दिन तक जीबो ते सत्य हे, जन्म भी सत्य हे। वइसने गलत तो गलते रही, चाहे वो टीकाकार ह पिए, चाहे वो राम मूर्ति पहिने ते, कोई भी करे, गलत तो गलते रही ना। अब ओला ते हाँ सुधार देहूँ, नहीं ओकर सम्मान करके अइसे, तो वो तो हो नहीं सके। देखो, मानस कइसे जानथो दाई? मानस ल मैं कइसे, एकर सेती इसने भौतिक चर्चा करथों कि आज के दौर में कम से कम अपने गलती को पहचानो। खाली 12 महीना सुर्पनखा ला, कैकई ला, रावण ला गारी दे नी हो जाए। हाँ, उच्च में ला गारी दिही, अउ अपन मन के चरित्र ला एको घांव झांक के देखथन, नी झांकन, ओकरे सेती हमन फंसथन। हाँ, अउ पहिली के सियान मन मस्त गुटखा नी खाए, पान खाए। हाँ, अउ पान में त्वचा सुंदर रहय। आजकल के लइका मन ला देखबे, ओकर बाप सुंदर रथे, लइका मन के दांत वांत निकल गे। अउ काय काय चुपरथे त ओकरे चेहरा खराब दिखे, लेकिन ओकर बाप बड़ सुंदर दिखथे। कारण हम जैसे नशा और जैसे आज के रासायनिक सबके उपयोग करत लेगत हन ना, ये हमर उमर ला कम करत लेगत हे। विचार करके देखबे, हाँ, मानस में जब चिंतन करिस तो हनुमान जी यही विचार करिस, ये लंका है क्या चीज? तो लंका ल विचार करे के बाद, प्रभु नगर कीजे सब काजा, हृदय राखी कौशलपुर राजा। किहिस, मैं जान डारेंव प्रभु, ते हरस कोन अस? ते वो हरस, राम के दूत हरस ना। तात मोर यदि पुण्य बहुता, देखो नैन राम कर दूता। मैं धन्य हो गया हूं किहिस लंकेश ने। हनुमान जी लंका में प्रवेश करिस और लंका में प्रवेश करके किहिस, मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देख जहां तहां अनगिनत योधा। घर घर ल माता खोजिस, घर घर ल माता खोजिस, कहीं पे माता नहीं दिखिस। अब सुनत रहा, किहिस, मैं तोर बेटा आय हूं माँ। हनुमान जी कथे अपन माँ सीता ला, मैं तोर बेटा हूं वैदेही, मोला दर्शन दे। मैं बेटा बन के तोर करा आय हूं माँ, लेकिन मोला दर्शन दे। बड़ा सुंदर भाव से विनय करिस प्रभु ह। और सुंदर भाव से विनय करते करते, मंदिर मंदिर प्रतिकर शोध। देखिए कितना सुंदर शोध करते जा रहे हैं। लइका बिना सुन्ना हावे, मोर दाई के कोरा। कब आबे मोर राम, देखत हँव तोरे अगोरा रामा, देखत हँव तोरे अगोरा रामा, देखत हँव तोरे अगोरा। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई वो। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई वो। का कहँव करलाई, मोला गोदी म खेला दे दाई। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो, ताना बोली सुन सुन के करेजा में पर गे फोरा। ताना बोली सुन सुन के करेजा में पर गे फोरा। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो, ताना बोली सुन सुन के करेजा में पर गे फोरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा में पर गे फोरा। रोवत हावे आंसू मोर नैना हो, रोवत हावे आंसू मोर नैना, भारी हे दुखदाई। मोला गोदी म खेला दे माई, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी म खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी म खेला ले वो मोर दाई। सबके बिगड़ी तैं ह बनाथस, मोरो बिगड़ी बना दे वो। राख ले अछरामा दाई, लोरी गा के सुना दे वो। राख ले अछरामा दाई, लोरी गा के सुना दे वो। सबके बिगड़ी तैं ह बनाथस, मोर बिगड़ी बना दे वो। राख ले अछरामा दाई, लोरी गा के सुना दे वो। राख ले अछरामा दाई, लोरी गा के सुना दे वो। हो जाथे बरहाल ये जग में, हो, हो जाथे बरहाल ये जग में, लइका बिना ओ माई, मोला गोदी म खेला दे दाई, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, तोर गोदी म खेला ले ओ मोर दाई, मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, तोर गोदी म खेला ले ओ मोर दाई, मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, तोर गोदी म खेला ले ओ मोर दाई, मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, तोर गोदी म खेला ले ओ मोर दाई। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। एक घांव ताली बजाओ। अउ ताली बजाए करो। हाँ, तब हमला समझ में आही तुमन सुनत हो कहिके, नहीं त अब्बड़ बेरा तुमन नाचा लीला कस देखत रहे हो, लटपट हो जाथे। हाँ, ताली बजाए करो, तब समझ में आही कि हमन बोलत हन ते। तुमन ल भले लागत होही पारस पटेल राजधानी रायपुर ले आथे तेकर सेती बोलत हे कहिके, मैं राजधानी रायपुर हे, बड़े बड़े साहब हे, त साहब हे, त तें नी पतियाबे, डोकरी डोकरा बिहना ल कुकुर माकर कस चिल्लाथे, "मेरे लिए कुछ लेके आ जा बेटा, बहू पानी लेके आ जा रे, नाश्ता लेके आ जा," कहिके बिहना ल चिल्लाथे, लेकिन का मजाल ओकर बेटा बहू मन सुनथिस। अच्छा, ओकर बहू अपन सास ससुर ला खाए बर नी दे, अउ काबर खाए बर नी दे जानथो? खवही तहन जतनही कोन? या, ओकर अक्कल ल देख, ओकर सेती खाए बर नी देवय, खाना दिही जतनही, त तें नी पतियाबे, बिहना ल चिल्लाथे, लेकिन नी सुने। वो लइकाच मन उरकुरे पानी वानी कर करके देत रथे। एक ठन उमन कुकुर पोसे, 45,000 के कथे कुकुर ह। देख, हमन एक जोड़ी बइला ले डारथन, ओतके म कुकुर ले। 45,000 के कुकुर ह भारी सुंदर हे। हाँ, नान नान गोड़ हे, लंबा लंबा बाल हे। अउ तें नी पतियाबे, वो कुकुर ह 80 लाख के कार में घूमथे, BMW में। 80 लाख के कार में कुकुर ह घूमथे। मैं वो कुकुर ला देखथों, मैं सोचथों, मैं तोरो पुरती नहीं रे कुकुर। हम तो कब बइठबो नी जानन वो कार में। हाँ, ऑल फैसिलिटी वो कुकुर ह। तें पार्ले जी खाथस, वो कुकुर तो कोन जनी काकर काकर जी ल खाथे। All facility. तें नी पतियाबे, वो कुकुर बिहना कुन याव, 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 याव करथे न। अरे, इसको बाहर लेके जाना पड़े। त तें कुकुर के भाषा ल समझत हस बेटा, अउ दई ददा के भाषा ल नी समझत हस। जे दिन दई ददा के भाषा ल समझबे, तब ये रामायण भागवत हा तोर समझ में आही। काबर जहाँ माता पिता हंसते हैं, वहीं भगवान बसते हैं। गिरस्ती में भगवान मिलथे दाई। हाँ, भगवान ला पाए बर गिरस्ती चाहिए, परिवार चाहिए। देख, भगवान 14 बरस के बनवास निकलिस, जहां जहां भगवान राम गिस, वो चारों धाम बन गे। आज उही चारों धाम में हम पइसा धर के राम ला खोजे जात हन। बताओ, कितना सुंदर भाव हे। माता पिता के आज्ञा ल पालन करके गे रिहिस, अउ कुछुच नहीं। बाप के जुबान रिहिस, ओला पालन करवे, माँ के आज्ञा रिहिस, बिल्कुल चल दिस। त जहां जहां भगवान राम ह गिस, वो चारों धाम बन गे। आज उही चारों धाम में सब झन मन पइसा धर के खोजत हन, कहाँ हे राम जी? गिरस्ती में भगवान हे दाई। 5 रुपया कुरकुरे तो लइका ल धरा देबे, लइका ल पूछबे, "कोन लिस बेटा?" "हमर पापा लिस।" अब मुस्कुराहट ल देखबे, ओकर मुस्कुराहट में ही परमात्मा के लगे। तोरेच घर के तिहीच सोचबे, तोर गोसइया अइसे एती तेती करजा बोड़ी करके दू चार पइसा बचा बुची के मस्त 10,000 के पायल लान दिही। सब जगह गोठियाही, "सब चिन्हा हे दे नोनी के पापा ह लाने हे दई," अइसे कहिके सब जगह मस्त। ओकरो आय बल बढ़ जाथे, यही तो है गृहस्थी का परमात्मा। और कैसे होगा? भगवान राम किहिस सबसे सुंदर लोक मृत लोक, पृथ्वी लोक सबसे सुंदर हे। कैसे? अरे तोर स्वर्ग लोक में सिर्फ स्वर्ग हे, नरक हे नहीं। नरक में सिर्फ नरक हे, स्वर्ग हे नहीं। पताल लोक सिर्फ रसातल हे, कुछ नहीं है। लेकिन एक ऐसा पृथ्वी लोक है जहां स्वर्ग भी है, नरक भी है, सभी का भाव है। क्यों? वहां वो माँ है जो 9 महीना कोख में राखे और 10वाँ महीना संसार में लाथे। वहां वो बाप है जो अपन मान सम्मान प्रतिष्ठा ल अपन बेटा के नाम में चढ़ा देथे। वहां वो भाई है जो गिरत हे तेला अपन कंधा में उठा देथे। वहां वो बहन है जो मौली धागा ल बांध के तोर जीवन के रक्षा कवच बना देथे। वहां वो पत्नी है जो देखत रथे मोर आदमी कतका बेर काम करके आही तो संघरा बैठ के भोजन करबो। ऐसा है वो लोक, इसलिए मेरे को जाना पड़ा। हाँ, बता, भगवान राम एला बताय तो गृहस्थी में परमात्मा है। रामायण सुनत रहिबे त बइठ के सुनत रहिबे त लागत रहिथे कि वास्तव हमर रामायण वाला तो चर्चा करत हन, तो वास्तव में खोज के देख कि रामायण के वास्तव क्या है। तो किहिस हनुमान जी ला कहीं नहीं दिखिस, मंदिर मंदिर प्रति करि शोधा। जब लंका ल बनाय रिहिस कथे ना विश्वकर्मा महाराज, तो शंकर भगवान ला पूछे रिहिस कथे, काबर शंकर के पार्वती बर बनवाय रिहिस, त लंका ल बनाइस त विश्वकर्मा ल पूछिस कथे, विश्वकर्मा कइसे बनाओ शंकर जी? कइसे बनावे लंका ल बता भई, काबर आपके माता जी हे तौन ह केहे हे, तब मैं अच्छा से बना देथंव। त किहिस देख, मोर परिवार में कौन कौन हे? सांप, बिच्छू, हिरू, बिछरू, ये अरेत, परेत, मरी, मसान मन सब मोर संग रथे, मोर परिवार। अब तें भूत परेत बर 12 बाई 12 कमरा देबे त ओमन एसी में रहय नहीं। वो कमरा में तो ओमन रहय नहीं, ओमन तो कूदही डहाकी। त ओकर बर कोनहा कोनहा चाहिए। विश्वकर्मा महाराज ल किहिस, ऐसे बना ताकि वो परेत, भूत परेत, सांप डेरू मन रहि जाय। अब ओला तें 12 बाई 12 कमरा दे दे हस तें, मान लो जाय मुसवा ला, तो अब किंजरत भर रही, ओला का मतलब? त ऐसे बना रिहिस विश्वकर्मा महाराज लंका ला, त बनात बनात अपने जी नहीं जानत रिहिस के ठन कुरिया। लेकिन जनाइस कोन? त तुलसीदास लिखे गांव कथे, मैं कतका गिनत रहूं जी एला, तेकर ले कोटि कर देथंव, करोड़ों कमरा है वहां। लेकिन हनुमान जी का किहिस, मंदिर मंदिर प्रति करि शोधा, जिहां जिहां कुरिया म खुसरिस, तो तुलसीदास एला फेर लिख दिस, काबर हनुमान जैसे वहां जात हे, तो ये मंदिर बन गे। मंदिर मंदिर प्रति करि शोधा, घर घर ल खोजिस, कहीं पे माता नी सीता नी दिखिस। हाँ, ओकर सेती सबसे ज्यादा मंदिर काकर हे? हनुमान जी के। अउ हनुमान के मंदिर बनाए बर ज्यादा नहीं लागे, एक ठन पथरा ल धर ले, बंदन ल बूक दे, पीपर खाल्हे मढ़ा दे, लाल के झंडी ल अइसे गड़िया दे, जे फटफटी वाला आही ते टिटिट करही, मुड़ी ल गड़ियाही। वो नहीं जानत रहे कब कब स्थापना होय। ये हरे हनुमान। अउ रामायण में पढ़ के देखबे, सबले ज्यादा पवन, पवन शब्द के उपयोग करे। कारण आदमी के दू ठन हाथ नहीं रही जी जाही, आँखी नहीं रही जी जाही, ये कान नहीं रही जी जाही, हाँ, ये पाँव नहीं रही तहू ल जी जाही, पवन नहीं रही त मर जाही, हवा नहीं रही त आदमी मर जाही। ओकर सेती पवन के ज्यादा उच्चारण करे हे। तो हनुमान जी वहां पहुंचिस, कहीं नहीं दिखिस, एक भवन देखिस, वो कह दे कहे, भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहाँ भिन्न। एक भवन दिखिस, और भवन में कैसे? रामायुध अंकित गृहा, शोभा बरनी न जाय। नौ तुलसी के वृंद तहाँ, देख हरष कपिराय। हनुमान जी जब ले लंका म आथे, ततका बेरा रोकत हे, काकरो दारी नहीं रोकिस, लेकिन ये तुलसी पौधा करा रुके हे। ये तुलसी का हे? तुलसी करा रुक गे भाई, बिना बोले रुक गे। हरियर, एक चीज बतात, ध्यान से सुनत रह माता। पोरा तुहरे तीजा उपास, एको ठन छोकरा मन तुहर बर लुगरा उपास रथे। मस्त उपास तीजा के तुहर। दिन भर नी खाओ, रात भर नी खाओ, बिहना कुन ठेठरी खुरमी ल खाथो। बिहना अउ मस्त उपास। भाई ह लानही, भाई ह लेगही, भाई घर के फटफटी, भाई घर के पेट्रोल, भाई घर के लुगरा, अउ गंजहा बर उपास रथे, पी पी किंजरत, वहू ल मइके म। छोटे मोटे उपास। मैं हमर घर ले सर्च करे मिला, मोर चार झन बहिनी हे, चार झन बहिनी ल मैं तीजा लानथों। चार झन बहिनी हमर घर 5 दिन ले रथे, हमर घर ला पांच हाल करके जाथे। त बहिनी मन नी करे गा, ओकर संग नान नान मटरू आथे, अतकी बड़ बड़ हे। दू दी झन हे सबके। हमर दुआर में एक ठन बजरंग बली के मंदिर हे, अगल बगल तुलसी चारा हे, जेमे शंकर भगवान, पार्वती, सालिक महाराज राखे हन। ते नी पतियाबे, कतका बेरा के उठथे ददा, हमर भांची भांचा हमन नी जानन, फेर हमर उठत ले शंकर भगवान कोठा में रही, बइला ह पैरा म फेंका हे, नांग सांप डंगनी म झूलत हे।